ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल ह आज न्यायाधिपति रमेश सिन्हा ला अब ले कुछु देर बाद राजभवन म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश के शपथ देवाही। प्रदेश म 1 अप्रैल ले बेरोजगारी भत्ता योजना लागू हो जाही। एकर चलत पात्र हितग्राही मन के बैंक खाता म 2500 रुपया हर महीना डाले जाना हे। अउ आज चैत्र नवरात्रि के महाअष्टमी हरय। काली मनाए जाही रामनवमी। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दीन बधाई अउ शुभकामना। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज न्यायाधिपति रमेश सिन्हा ला अब ले कुछु देर बाद राजभवन म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश के शपथ देवाही। शपथ ग्रहण समारोह राजभवन के दरबार हाल म आयोजित करे जाही। शपथ लेके बाद रमेश सिन्हा ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के 15वां मुख्य न्यायाधीश बन जाही। छत्तीसगढ़ आए ले पहिली न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह इलाहाबाद उच्च न्यायालय म न्यायाधिपति रहिन हे। एकर ले पहिली छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवनियुक्त मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा के आज रायपुर विमानतल पहुंचे म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश संजय के अग्रवाल, पी सेम कोसी समेत आने वरिष्ठ अधिकारी मन उखर स्वागत करीन। प्रदेश म 1 अप्रैल ले बेरोजगारी भत्ता योजना लागू हो जाही। एकर चलत पात्र हितग्राही मन के बैंक खाता म 2500 रुपया हर महीना डाले जाना हे। उहें, बेरोजगार मन ला कौशल विकास के प्रशिक्षण दे के संगे संग ओमन ला रोजगार दे म मदद करे जाही। बेरोजगारी भत्ता योजना के लाभ ले बर आवेदक मन के परिवार के बछर भर के कमाई 2.5 लाख रुपया ले कम होना चाही। उहें, आवेदक ला छत्तीसगढ़ के मूल निवासी होना घलो जरूरी हवय अउ ओखर उमर 18 ले 35 बछर के बीच होना चाही। आवेदक ह मान्यता प्राप्त बोर्ड ले कम से कम 12वीं कक्षा पास होना चाही अउ प्रदेश के कोनो भी जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र म पंजीकृत होना चाही। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह सरलग दूसर दिन प्रदेश म छापामार के कार्रवाई ल जारी रखे हे। टीम ह आज बिहिनिया रायपुर अउ भिलाई म शराब अउ होटल कारोबारी मन के ठिकाना म पहुंचिन। बताए जात हे कि ईडी के टीम ह काली जउन ठिकाना म छापा मारे रिहिन हे, उहां ले देर रतिहा सबो टीम ह लहुट गे रिहिस। जानबा के अनुसार, ईडी ह अभू तक प्रदेश म कोयला परिवहन घोटाला मामला म आईएएस समीर विश्नोई, मुख्यमंत्री कार्यालय के उप सचिव सौम्या चौरसिया, कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी, सुनील अग्रवाल अउ लक्ष्मीकांत तिवारी समेत खनिज विभाग के दू झिन अधिकारी मन ल गिरफ्तार कर चुके हे। इही बीच, उप सचिव सौम्या चौरसिया के जमानत याचिका ऊपर सुनवाई ह 31 मार्च तक बर टल गे हे, जेमा आज सुनवाई होना रिहिस हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर ल चिट्ठी लिखिन हे अउ सऊदी अरब म बंधक बन के काम बूता करत प्रदेश के जवान लइका मन ल वापस बुलाए जाए के आग्रह करिन हे। श्री साव ह अपन चिट्ठी म बताइन कि दुरूग जिला के बोरी थाना के अंतर्गत डोमा गांव के रहइया गोपाल साहू अउ तीन झिन आने लोगन मन ल सऊदी अरब म नौकरी दिलाए के नांव म भेजे गे रिहिस। फेर अभी के बेरा म ए युवा मन ल 18 ले 20 घंटा के काम बूता ले जाथे। ओमन बताइन कि एमन बर उहां ठीक ले रहे अउ खाए के व्यवस्था नइ करे गे हे। सरलग शारीरिक अउ मानसिक परेशानी के सेतिर युवा मन ह अपन देश म वापस आए बर गुहार लगाए हे। देश के सबो राज्य के पुलिस के काम बूता म एकरूपता लाए बर केंद्रीय स्तर म पुलिस डहार ले एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के चलत आदान प्रदान कार्यक्रम शुरू करे गे हे। एकर चलत प्रदेश स्तर म गठित पुलिस के टीम आने राज्य के जाके पुलिस के काम बूता के जानकारी लेवत हे अउ इही कड़ी म गुजरात पुलिस के 15 सदस्यीय टीम दुरूग पहुंचिन हे, जउन के 15 दिन तक दुरूग संभाग अउ प्रदेश के कतकोन जिला म जाके उहां के पुलिस कार्रवाई के जानकारी लिही। अइसने छत्तीसगढ़ पुलिस के टीम घलो गुजरात गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाची समाचार कोति। प्रदेश म सरकारी स्कूल के अवइया नवा सत्र ह 16 जून ले शुरू हो जाही। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव आलोक शुक्ला ह विभाग के प्राथमिकता वाले योजना ला नवा शिक्षा सत्र शुरू होए के पहिली पूरा करे के निर्देश जिला कलेक्टर मन ला दीन हे। स्कूल के भवन के मरम्मत काम 15 जून के पहिली करे बर कहे गे हे। उमन ह छूटे हुए स्कूल भवन, आश्रम, छात्रावास के सर्वेक्षण कराए के संगे संग ओखर मरम्मत अउ आने कक्षा बनाए बर हिसाब बना के एक सप्ताह म विभागीय पोर्टल म डारे बर किहिन हे। श्री शुक्ला ह सबो स्कूल म गणवेश अउ पात्र नोनी मन बर स्कूल शुरू होए के पहिली निशुल्क साइकिल हर हाल म दे बर कहिन हे। शाला प्रवेशोत्सव में प्रवेश लेवइया लइका मन के स्वागत टीका लगा के करे जाही, संगे संग ओमन ला निशुल्क पाठ्य पुस्तक घलो दे जाना हे। आज चैत्र नवरात्रि के महाअष्टमी हरय। आज के दिन आदिशक्ति दुर्गा दाई के आठवां रूप महागौरी के पूजा अर्चना करे जाथे। राज्य के सबो शक्तिपीठ अउ देवी मंदिर म नवरात्रि के बेरा पूजा अउ अनुष्ठान के कतकोन कार्यक्रम कराए जाथे। आज बिहनिया ले ही सबो शक्तिपीठ अउ देवी दाई के मंदिर म लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। जगह-जगह म हवन पूजन अउ धार्मिक आयोजन घलो होवत हे। कतकोन जगह म भंडारा घलो कराए जात हे। उहें, काली रामनवमी हवय, जेकर मउका म ज्योति कलश अउ ज्वारा के विसर्जन करे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला रामनवमी के बधाई अउ शुभकामना दीन हे। उमन ह ए बेरा म प्रदेशवासी मन के सुख, समृद्धि अउ खुशहाली के कामना करीन। दुरुग के अंतर्राष्ट्रीय बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप ह विश्व के 14वां वरीयता प्राप्त कनाडा के मिशेल ली ला हरा के बड़का उलटफेर करे हे। मैड्रिड म खेले जात स्पेन मास्टर प्रतियोगिता म पहिली दौर के मुकाबला म पहिली सेट गंवाए के बाद आकर्षी ह दूसर अउ तीसर सेट ला 51 मिनट म जीत के प्रतियोगिता ला अपन नाम कर लिस। जानबा के अनुसार आकर्षी कश्यप ह ए प्रतियोगिता म बिना वरीयता मिले वाले खिलाड़ी हवय, जबकि कनाडा के खिलाड़ी ला ए प्रतियोगिता म छठवां वरीयता मिले रिहिस। आकर्षी कश्यप के अब अगला मुकाबला काली 30 मार्च के होही। एती गोवा म 19 ले 26 मार्च तक खेले गे Yonex Sunrise Masters veteran badminton प्रतियोगिता म कोरबा के मनीषी सिंह ह रजत पदक हासिल करे हे। प्रतियोगिता के फाइनल मैच मनीषी सिंह अउ राजस्थान के हिमानी पुनिया के बीच खेले गिस। ए उपलब्धि म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मनीषी सिंह ला बधाई अउ शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म बिजली दर म बढ़ोतरी नइ होना प्रदेशवासी मन के हित म महत्वपूर्ण कदम हवय। ओमन ह मीडिया ले गोठबात करत किहीन कि राज्य विद्युत नियामक आयोग डहार ले एसो बिजली के दर म कोनो बढ़ोतरी नइ करे गे हे। ओमन बताइन कि राज्य विद्युत नियामक आयोग डहार ले सरकार ले कोनो करजा नइ ले गे हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। महिला स्वरोजगार अउ सुपोषण ला बढ़ावा दे बर प्रदेश के बालोद जिला म मिलेट कैफे के संचालन शुरू करे गे हे। एकर उद्घाटन महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह मिलेट केक काट के करिन हे। नारायणपुर जिला म माओवादी मन ह पूर्व उप सरपंच के हत्या कर दिन। जानबा के अनुसार, धनोरा थाना क्षेत्र के राजपुर पंचायत के पूर्व उप सरपंच ला पाछू रतिहा माओवादी मन ह घर ले बाहिर निकाल के उखर हत्या कर दे रिहिन अउ शव करा पर्चा घलो फेंके रिहिन हे। छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले रायपुर के गोंदवारा स्थित कबीरदास वार्ड के बसंत विहार गार्डन म 30वां निशुल्क नियमित योगाभ्यास केंद्र के शुभारंभ करे गिस। अउ बलरामपुर जिला के चांची तीर ट्रक अउ स्कूल बस के टक्कर होगे। ए हादसा म स्कूल बस म सवार 30 ले जादा लइका मन घायल होगे हें। उहें, ट्रक चालक के हालत गंभीर बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यपाल ह आज न्यायाधिपति रमेश सिन्हा ला अब ले कुछु देर बाद राजभवन म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश के शपथ देवाही। प्रदेश म 1 अप्रैल ले बेरोजगारी भत्ता योजना लागू हो जही। एकर चलत पात्र हितग्राही मन के बैंक खाता म 2500 रुपया हर महीना डाले जाना हे। अउ आज चैत्र नवरात्र के महाअष्टमी हरय, काली मनाए जाही रामनवमी। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ला दिन बधाई अउ शुभकामना। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। मोला देवव बिदा। जय जोहार।